शादी, विवाह, मैरिज, ये सब एक ही चिड़िया के नाम है। ये आखिर होथे का? धार्मिक, सामाजिक और कानूनी रूप से एक का है जो स्त्री और पुरुष के बीच पति पत्नी नामक एक का है एकर से संबंध स्थापित होथे। एकर से का है ओकर अधिकार और कर्तव्य के निर्धारण किए जाथे और जो है संतान के वैधता या फिर कहा जाए तो वैलिडिटी मिल जाथे। लेकिन बबलू और खुशी, ये जो हमर छत्तीसगढ़ के कलयुग के लैला और मजनू, दो प्रेमी हंसों का जोड़ा, ए मन के केस में बिल्कुल ऐसा नहीं रे भैया। हमन के दिमाग में का है, शादी के नाम सुनते ही हमन के दिमाग में थॉट बैठ गए, मतलब सोच बैठ गए है कि हाँ रे मस्त हमन के शादी होही, तहाँ ले ओकर लिए मैं जीहाँ, मैं ओकर लिए जीहाँ, मस्त काम वाम करके घर जहाँ, पैर वैर दबाही, बढ़िया खाना बना के रखही मस्त मस्त वैरायटी के, ओकर बाद अपन हाथ से खिलाही, महूँ खिलाहाँ, बढ़िया, मतलब एक दूसरे से प्यार मोहब्बत करबो, फिर रात के हमन के अलग सीन चलही, मतलब परिवार बढ़ा के काम चलही, ये सब चीज थॉट बैठे हमन के मन में। क्या सोच है रे तेरी? हाँ, कतको झन के थॉट ये भी रथे कि मैं शादी के बाद यहाँ यहाँ इन्वेस्टमेंट करूंगा ताकि मेरे आने वाली पीढ़ी को कोई दिक्कत ना हो, मतलब निवेश करूंगा यहाँ यहाँ करके, ऐसे ऐसे थॉट चलत रथे मन में दोनों एक दूसरे के बीच। लेकिन बबलू खुशी के केस में बिल्कुल ऐसा नहीं है। एमन शादी के पहली डौका डौकी वाला पूरा फीलिंग ला ले डारे हे, मतलब जी डारत हे अपन जिंदगी ला, तो शादी के बाद का करही? अजी घंटा। अब एमन ला का है, बहुत अच्छा तरीका से जानकारी हो गई हो चीज के कि इंस्टाग्राम में कोई करियर नहीं, कतका दिन ले आदमी मन हमन चूतिया बनात रहो गेम खेलवा खेलवा के, रोस्ट तो पड़त हे तिले भाई भाई। अब एमन ला का है, यूट्यूब में उतरना पड़ही, यूट्यूब में पैसा कमाए बर। लेकिन वहाँ का है, अब ये मन के पास कंटेंट ही का है, एमा का है बकचोदी करके, हाँ मेरे डौका मेरी डौकी से मिलने आई हूँ, मिलने आया हूँ, ये सब बकचोदी करके व्यूज चल देथे एमन के, सट्टा प्रमोट करत हे तहन पैसा कमा डारत हे। लेकिन यूट्यूब में का है, यूट्यूब में तो ना तुम सट्टा प्रमोट कर सका, ना ही ऐसे बकचोदी वाला वीडियो डाल सका, बकचोदी वाला वीडियो डाले तो व्यूज जाए नहीं। अब ओमा का है, रियल कंटेंट चाहिए, जेमा आदमी ला, मतलब इंसान मन ला तुमन इंक्रीज कर सका कि हमन की वीडियो ला देखा, हमन कुछ तुमन ला सीख देथन, तब जाके तुमन के लॉन्ग वीडियो ला, लॉन्ग वीडियो का फॉर्मेट ला तुमन के देखना पसंद करही। इंस्टाग्राम में का है, इंस्टाग्राम में शॉर्ट वीडियो तुमन बना बना के, ओमा का है, कतको झन करा टाइम रहथे 30-30 सेकंड के, लेकिन 10 मिनट, 12 मिनट तुमन के बीच तो तुमन के वीडियो देखे बर जब कोई इन्वेस्टमेंट करत हे, तो ओमन ला का है, रियल कंटेंट चाहिए। अब देखा एमन के पास कंटेंट ही का है, एक्टिंग, अजी कद्दू, डांस, कुछ नॉलेजेबल बातें जेकर से तुमन ला एमन सीख मिले, एमन के वीडियो देख के कुछ नॉलेजेबल बता सके तुमन ला। अजी घंटा। अब देखा सिंपल सा फंडा है, चाहे यूट्यूब हो चाहे इंस्टाग्राम, अगर तुमन कपल हो तो शादी वाला ब्लॉग डाल दो, शादी हो रहे चाहे मत हो रहे, शादी वाला ब्लॉग डालो, भकाभक डालो, चाहे थंबनेल में लगा दो फाइनली शादी हो गई या फिर शादी होने वाली करके, और वीडियो के अंदर कुछ भी बकचोदी करो, थंबनेल में लगा दो। अगर तुमन कपल, तुमन की वीडियो इंस्टाग्राम में चलत है, यूट्यूब में डाल दो, व्यूज जाही ना ही जाना है, चाहे कुछ भी रहे अंदर। सेम स्ट्रेटेजी बबलू और खुशी, फाइनली शादी हो गई, 1,25,000 व्यूज, और अंदर में का है? जय जोहार संगवारी हो, तो स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल में। तो संगवारी हो, आज हमन शूट करने वाला हन कॉमेडी वीडियो। ये बकचोदी है अंदर में। अब देखा, तुमन ला चूतिया बनाइस नहीं मन, अब शादी वाला थंबनेल लगा दिस, अब अंदर में ये बकचोदी करत हे। तब भैया, अब एमन व्यूज के चक्कर में कुछ भी थंबनेल में लगा देथे, त हमन ला थोड़ा थोड़ा व्यूज तो मिलना चाहिए ना भाई। Hello, welcome back to my channel, Rajesh Chandra. सभी नमस्कार, बाकी सब ला। बुआ पैर छुई, फूफा छुई मुई। आज हमन देखबो खुशी और बबलू के शादी वाला ब्लॉग। अब शादी होई होई तो ठीक है, मजा आ जाही रोस्ट करे में, और अगर शादी नहीं होही तो करा देबो, ओमा का दिक्कत है? हमन के रोस्ट करे करे से कम से कम थोड़ा तो अक्कल आही कि बकचोदी करे से अच्छा कर ही लेथन शादी करके। लगता हमरो जवनिया ए राजा। तो चला अपन मोबाइल के पिक्चर क्वालिटी थोकस बढ़ा लेवा और करथन ही ही बक बक। आइए देखते हैं, मजा आएगा। करन हो, रेडी होवा हो, चड्डा पहिन के बैठे हवा। स्क्रिप्ट ल बनावा ना हो, समझ आही थोड़ा। स्क्रिप्ट? अरे यार भाचा, गजब बात कर दे यार तू। तुमन ला स्क्रिप्ट भी सोचे बर लागथे। अरे स्क्रिप्ट मत सोचा, खुशी से सीखा कुछ। बिना स्क्रिप्ट सोचे बकचोदी करो, व्यूज जाही। ये स्क्रिप्ट के चक्कर में मत रहा, व्यूज नहीं जाए निपोर। लेकिन एमन के जोड़ी बढ़िया जमे हे रे भैया। अब यूट्यूब वीडियो बना बर चाहिए ग्रुप, अब ग्रुप कहाँ ले आही? एमन अपने कैटेगरी के तो आदमी ढूंढही ना। ए भांचा एकर गर्लफ्रेंड भी खिलाथे सट्टा, एमन भी खिलाथे सट्टा, त भैया ढूंढ लिस एक दूसरे ला। हाँ। चल ना रे, जल्दी तैयार हो रे टूरी। दिखात नहीं हस रे पूरा, कैसे दिखात हे? 11 मिनट के मन की वीडियो है, थंबनेल लगा दे, फाइनली शादी हो गई है और शादी वादी कुछ नहीं है, पूरा वीडियो में बकचोदी है। ये बबलू कहाँ है? दिखाई खाई नहीं देत मोला। हेलो, मैं मेरी जानम। हाँ, चलो हाथ हेर के जा जल्दी ना। हाथ हेर के ना, हाथ हेर के ना। ये तो हमेशा मार खात रथे भाई, एकर कर मोला ये समझ में नहीं आए कि टूरा एला संभाली कि टूरी संभाली एला। ये तो रही शादी के बात, फाइनली शादी हो गई ये मन के, 1 लाख से ज्यादा आदमी मन हम फाइनली चूतिया बन गए। अब ये मन के व्लॉग मन ला देखथन। ओयो होटल में प्रमोशन वीडियो शूट, कंटेंट ही कंटेंट है रे दादा, ये मन करा कंटेंट की कमी थोड़ी ना है कोई, और साथ में पैसा बनत हे ते अलग। ओयो होटल में जो प्रमोशन करे गए हे मन, प्रमोशन वाला मन अलग से पैसा दिस होही, और जो ओयो होटल में गए हैं प्रमोशन के लिए मन, ओमन रूम के सर्विस भी तो दिस होही ना मन ला। अब देखा, जब भी वो एरिया के आसपास से होते हुए अगर मन गुजरही, त रुके उके के मन करही मन के, मन करही करके समझाथन ना, का बात करत हूँ मैं। हाँ, तो जब भी होटल में रुके के मन करही मन के, तब भैया, भैया, आपको याद है हम लोग आपका होटल का प्रमोशन किए थे? वही है भैया, वही है भैया, एक रात रुकना था। जान पहचान के साथ साथ मजा भी हो जाता पगला हो। इकरे आजकल सब कोई वीडियोस वीडियोस बनाथे, कंटेंट क्रिएटर बनाथे, समझा था ना मोर बात ला? सही पकड़े हैं। लिविंग लाइफ ऑफ वाइफ फॉर 24 our. ओहो रे इंग्लिश, दादा रे। अरे खुशी, तोला इंग्लिश भी लिखे बर आथे? ओहो, व्यूज वगैरह के चक्कर में शायद इंग्लैंड वाला मन देखी मोर वीडियो ला करके, नहीं ज्यादा डॉलर बनही करके। ठीक ठीक ठीक। तो वैसे तो 24 घंटा ही बस वाइफ बन के रहे बर काबर लागत हे? तुमन तो शादी के पहले ही हस्बैंड वाइफ वाला सब फीलिंग ले डारे हा। शादी के बाद एमन की जिंदगी में का रस बहत जाही पता है कि बस अब तैं मोर अस, अब जब चाहे तब मैं तोला प्यार कर सकत हूँ। अब का है, सक्ती अउ का कथे एला, जैजेपुर ह थोड़ा डिस्टेंस हो जात रहिस ना, तो थोड़ा टाइम हो जात रहिस मेल मिलाप करे में। अब साथ में रही तो थोड़ा वही रस बहत जाही बस। आईफोन 16 बॉयफ्रेंड को किया गिफ्ट। आईफोन 16, गाड़ी घोड़ा कहाँ लाथे तुमन ला पता है? तुमन ला गेम खेलवा खेलवा के। अब तुमन टेंशन मत लो, तुमन ला गेम खेले बर नहीं आत होही ना, त खुशी ला डायरेक्ट मैसेज कर सकत हो तुमन कि कैसे गेम खेलथे करके। एमन के लिए बहुत सारा रोस्ट वीडियो बनाए के मोर मेन मुद्दा का रथे बताओ, मेन जो रीजन है, एमन करथे इनलीगल सट्टा ऐप प्रमोशन, जो मतलब हमारे भारत देश के साथ साथ बहुत सारे देश में बैन है। एमन ला दिए जाथे एक डेमो अकाउंट, जेमन के बहुत सारा इनलीगल सट्टा गेम प्रमोशन के हमन ला आथे प्रमोशन के लिए, लेकिन हमन करन नहीं। एमन के लिए एक डेमो अकाउंट स्पेशल इच मन ला दिए जाथे, जेमा एमन ला भर भर के पैसा दिए जाथे, अउ वो पैसा ला एमन विड्रॉ नहीं कर सके, बस एमन के प्रमोशन के लिए 1000, 500 ऐसे दिए जाथे हर वीडियो के मन ला। अउ डेमो अकाउंट में भर भर के पैसा रही, अउ हमेशा मतलब तुमन जीतते हुए दिखाही कि हमन यहाँ जात हन, त देखा दे मैं जीत के पैसा निकालत हूँ, कैसे खेलथे तुमन ला बतात हूँ, बस यही सब चीज। लेकिन आजकल के युवा जे मन बेरोजगारी बहुत ज्यादा हो गए हमर देश में, हमर छत्तीसगढ़ में भी, तो मन का है, मन के वीडियो ला देख के कि हाँ, एमन घूमत फिरत हे, बढ़िया पहिनत ओढ़त हे, तो ये सब चीज पैसा एमन गेम खेल के ही कमात होही, ऐसे करके झांसा में फंस जाथे अउ अपन पैसा ला लगा के हार जाथे। अउ मतलब हार जाथे, बहुत सारा पैसा हार जाथे, तहले फिर प्रेशर, मतलब परिवार के प्रेशर व्रेशर में आके आत्महत्या भी कर लेथे। त एमन के ये सब चीज झांसा में मत आवा, पैसा लगही बस तुमन के डूब जाही पैसा ह। एमन तुमन लागथे कि हमन पैसा जीत के निकल जाबो यहाँ ले, लेकिन भैया ओहू मन पैसा कमाए भर ही आए हे, तुमन ला 1 रुपया पैसा जीत के यहाँ ले निकलन नहीं देवाय। अच्छा, आगे खतरनाक खतरनाक रील्स देखे के पहले मैं तुमन ला एक अपडेट देना चाहत हूँ। हमर मनीष बंजारे, जेकर बहुत सारा एल्बम मन मिलियन में व्यूज गे हे, ओकर एक शॉर्ट मूवी आने वाला है 2026 मार्च के महीना में। ए मूवी है का है, लइका अउ टीचर मन के ऊपर आधारित रही। एमा तुमन ला स्टार कास्ट में देखे बर मिलही मनीष बंजारे, नीलेश बंजारे अउ सुनील मांडवी जैसे स्टार कास्ट देखे बर मिलही तुमन ला। अब देखा भाई, इंतजार करा, मार्च के महीना के पिक्चर बढ़िया होने वाला है करके बोले हे। देखा तो पिक्चर अच्छा है कि नहीं करके। अब चला आगे बढ़थन खतरनाक खतरनाक रील्स मन के तरफ। बाई डारन देना वो, बाई डारन देना वो। अरे ओह, कहाँ डराही पगला, तोर तो अच्छा खासा एक्सपीरियंस हो गई होही ना ओला। तोरे तो गर्लफ्रेंड हरे का, डराबे कहिबे ना तो हा हमन के डगल डराही। साथ करो। कैसे भांचा? हाँ, वो भांचा के ऊपर है, प्यार से डारत हे कि। ये व्यूज अउ पैसा कमाए के चक्कर में बहुत बड़े लफड़ा हरे भाई। एकर चक्कर में आदमी मन अपन इज्जत ला भी ना दई बहिनी। नहीं, मैं क्या ही बोलूं, आखिर क्या ही बोलूं, मेरे मुंह से शब्द जुबान नहीं निकल रहे हैं, मेरे जुबान से शब्द मेरे मुंह लटका रहे हैं। तुम ही कुछ बोल दो कमेंट सेक्शन में। मैं आज तक फोटो खिंचवा के मतलब यही समझत रहे। देख लो भाई, दुनिया बहुत आगे बढ़ गया है, खास करके हमर छत्तीसगढ़ के टूरी मन फोटो खिंचवा के नाम में का का करत हे, तेला देख लो। जैसे जैसे कहे तोला वैसे दे पोज गा। नहीं, चल ठीक है, अब जैसे जैसे कहिस हे वैसे वैसे हा पोज भी दिस हे, ता ओकर हिसाब से हरकत भी तो करना जरूरी है ना। अब मान ले अगर पारा मोहल्ला के टूरा मन तक एकर वीडियो पहुंच गे होही, पहुंचबे करही भाई, अब सोशल मीडिया में डाले पहुंच गे होही। अब मान लो एहा स्कूल वगैरह जात हे या फिर गली मोहल्ला ले होके गुजरत हे, त टूरा मन बोलबेच करही, कैसे? सोशल मीडिया में व्यूज और दू पैसा के कमाए के चक्कर में एमन अपन इज्जत के बने तेल के डर तो। अब तो शादी होगे तोरो डिम्पल, अब पेरे वेरे बर नी लागे, सीधा। ये क्या बात करता है यार? भाई, हमर छत्तीसगढ़ के टूरी मन ला मैं का ही बोलों। आज के लिए इतना ही। वीडियो पसंद आइस तो लाइक करो, नहीं पसंद आइस तभो लाइक करो। काबर डिसलाइक के बटन, कल तक छुट्टी में चल देहूँ। इंस्टाग्राम के लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स में, मन करे फॉलो कर ला। मिलथन अगले वीडियो पर।